झोटा में जाता। सुनो सखी हो बाता एगो लागल हम पाता परे परे झोटा में जाता। पर्वत के नीचे चिलम घींचे पी के झूमेला गौरा के पर बौरा बाबा साहबा लेके घूमेला गौरा के पर बौरा बाबा साहबा लेके घूमेला। बहाला की रूप बाटे काला गाला में पेन्हेले सपरा के माला। जब जनी है गौरा रानी बैठी भरे लगी है या बात ई है देता डाह कैसे होई हो बिया। घर न दुआर बा खिसियाई है गौरा रूमेला गौरा के पर बौरा बाबा साहबा लेके घूमेला गौरा के पर बौरा बाबा साहबा लेके घूमेला। Recording by Missile Recording Studio. हाथावा में राखेल सुनो सखी भाला सुनो तानी पेन्हेल मिर्गा के छाला। प्रेमी अवधेश अनुराग सुनो मीठू मिसाइल बन के आई है भूत बरतिया का दो खबर बाटे आई। बाहर और भंगिया का दो भंगिया मुँह से चूमेला गौरा के पर बौरा बाबा साहबा लेके घूमेला गौरा के पर बौरा बाबा साहबा लेके घूमेला। सुनो सखी हो बाता एगो लागल हम पाता परे परे झोटा में जाता। पर्वत के नीचे चिलम घींचे पी के झूमेला गौरा के पर बौरा बाबा साहबा